की रे झूठे बोले में नहीं रहे छै रे कहले कि रेलवे पटरी के बगल में ढेरी छोड़िया सब घूमे छै। ओ भैया की बतू, काल हम एलो रहियै त काल ढेरी रहे आ पता न माय बाप निकले देलकै की। खाली बकबक के करे में रहे छै, एको गो छोड़िया झलकै छै, दिन भर होय गेलै। ए एनो करो ने, ए यार छै बचो ने, एक बार बैठ के इंतजार करो, एको गो एको गो जरूर से अइबे करते। वैसे तोरा बातों पर विश्वास नहीं छो, अब धूपो हो गेल छै, चल यहाँ यहीं पर बैठी कनी करो मनी ने, खाइए। अइबे करते, एको गो लट्टी घट्टी लगाइए के जेबै जब अइलो छियै ते, ठीक ने? वाह देखै छियो। ओ भैया ई सब में हमरो मन उबिया गेलै, मन करे छै कि अभी सब लाइन छोड़ी के शायरबाज बनी जे बहन चोद के। अरे मुंह तऽ लागे छौ टेंगे टेंगे जे शायरबाज बनते। बहुत बड़का शायरबाज बनबे भैया, तो हमरा पर विश्वास नहीं करे छौ, यही लाइन हम नहीं सक्सेस भेलियै ने, छोड़ी एको गो नहीं पटबे पारलियै। हाँ। तऽ शायरबाज हम एक नंबर ट्रेंडिंग में एबै बहन चोद के, ट्रेंडिंग। अरे हाँ हाँ देखले छियै, तो जत्ती गो शायरबाज छै ने, जितना गो हम छोटका छोड़बा छै। भैया तो हमरा तऽ बेइज्जती नहीं करलो करो, सुन लो, नहीं तो अभी रेलवे पटरी पर जाके डूबी जेबो। अरे रेलवे पटरी पर डूबै नहीं छै रे, कटै छै। देखलियो देखलियो तो कते बड़का शायर बनमे, अखनिये सब टेर लागि गेलो बोड़बा ओ के, भैया। रेलवे पटरी पर डूबै छै। अच्छा अच्छा चल सुना सुना एगो शायरी, देखियो तोरा शायरी में कते पावर छौ। वएह तऽ हमहूँ कखनी से कहि रहियौ भैया कि हमरो तो शायरी सुनो। हाँ। सुनो। सुना सुना देखियो। हाँ तो सुनो। हाँ। तनिको वाह वाह करियो, ठीक ने? ठीक छै, वाह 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 वाह। पहिले पहिले शायरी सुन ने। अच्छा सुनले नहीं छियै कहिए। एनो रे। वाह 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 वाह। पहिले शायरी तऽ बोले दा। अच्छा पहिले बोल देलियै। हाँ, ठीक छै, पहिले। बोल, हाँ, बोल। आबि गेलै गर्मी, हाँ। आबे खेबै गुल्फी। वाह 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 वाह। आबि गेलै गर्मी, आबे खेबै गुल्फी। वाह। आय भैया देखो, हमरा से एको गो माल पटे नहीं छै, आब जाइ छै सर के कटेबै हम जुल्फी। कते ई कोनो शायरी छै रे? इएह शायरी छै के? छोट ई मोट जुल्फी पर बैठा के शायरी छै ई? एहन एहन शायरी तऽ हमर छियै। छोटका छोड़बो जानै छै। मुँह ने कान आ दीपुआ ना, एको गो छौड़ी तऽ बाहर नहि पटै छै, आ ई शायरबाज बनतै। की ले की छै? उने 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 देखो, उने देखो ने। कने? माल आबै छौ। अरे आबा कथिल बैठबै तो बैठ। ऐसे में बैठो तो। आबे कथिल बैठबै रे, एकरा इंतजार हम तऽ हम कखनी से रेलवे ट्रैक पर एलो छियै। अरे तो बैठ ना, हम बैठै छियै। ओ बाबा, कते से सबरी से इंतजार करी। ए जी, टाइम कत्ता भेलै? ओ बाबू, अरे बाप रे, मन तऽ करै छै कि गंगा जी में कटिंग मरि जियो रे। अरे बाबू रे, छोड़िया देखल ने, बस चिपका चिपकी शुरू। कखनी तक करे रही कोशिश तऽ नहीं है ने हो रहा। शांत रहो शांत रहो, एना में जगह टाइम पूछने छै अपना सनी से। अपनो सनी से नहि, हमरा से नहीं छै विश्वास तऽ रुको, पूछै छियै ओकरा हाँ से। पूछ तऽ पूछ, हाँ पूछ। ए, नहीं, इधर सुनिए, केकरा से टाइम पूछ लिया आपने? आपसे। दिल में खलबली मचा लगा, बहन टाइम पूछल के टाइम। आप नहीं जानती हैं, ये बहुत खराब लड़का है। This is चोर, this is चक्का, this is गांडू, this is छिनार। हाँ, ये बहुत खराब लड़का है। ये टाइम क्या बताएगा, इसको तो अपना घड़ी देखना नहीं आता, हम टाइम बताएंगे साइड में। What, की बोले छियै? अरे की नहीं बोले छियै, बढ़िया बात बतबै छियै। बड़ा छिनार छै ई छोड़ा, सगरे मुंह मारते फुरै छै। अपने नहीं जानै छियै टाइम, हमे अहाँके बतेबै, एकदम मस्त टाइम बतेबै, ओहन टाइम बतेबै कि अहाँके एको रत्ती तकलीफ नहीं होतै। मतलब की कहल चाहै छियै? मतलब अहाँके बढ़िया टाइम चलि रहल छै, एकदम मस्त टाइम चलि रहल छै। ए, चुप। मतलब उतलब जा भोर में। हाँ? अच्छा हमरा ई बतैये, ये जो ओतऽ उर्दू इंग्लिश फलनो चिलनो जे बोले, ये हमरा अच्छा कहलकै खराब कहलकै? एगो बात बताइए। ए, बोलिए न, बताइए। ये आपका दोस्त है क्या? हाँ, दोस्ते छिके, बड़का भैया हमरा छिके। अच्छा दोस्त छिके। हाँ। तो बहुत तारीफ करकन तोरो, बहुत तारीफ। भैया हमरा विश्वास रहे कि तारीफ करते छोड़िया हम खास कर भैया। एकदम हम तारीफ करें, बहुत एकदम स्मार्ट छै की। भैया, अब हमें टाइम बता दे छियै ओकरा। हाँ टाइम, हाँ हाँ बता बता। हाँ, ठीक, बता दे बता टाइम। दै तो ही बता दे। छियै। बता दो, तो ही बता दो, नो तो ही बता दो, कोई दिक्कत 2 बज गेलै, नहीं। अरे हाँ हाँ। 2 बज गया, दू दू। हाँ। दू। 2। हाँ okay, thank you. Thank you भैया। ये हमरा कौन चीज बोले इंग्लिश में? अरे तो नहीं बुझले रे, गाड़ी देलको बढ़िया लगा के बुढ़बा के न। गाड़ी? हाँ। क्या बोला? ये बाय बाय कर रहा था। अच्छा बाय बाय कर रहा था। हाँ हाँ। ठीक है बाय। भैया ये हमरो की, हमरो अरे हमरो अरे तोरा नहीं को हमरो के भैया। अरे हमरो के हट ना रे। अरे तोरा पसंद नहीं करे छो तनी तोरा गाड़ी देलन रो। ए भैया वही सब बात पे नहीं जा, आए में गाड़ी देलन रे कार में बन प्यार में बन जा भाई। मोहन तुम तो करकरा गेल ए कॉल। अच्छा जो छोटो छे तो ही खुश रह। हटा। जय हो महंत बाबा, ए महंत बाबा, हमरा उ लड़की सच्चा प्यार भऽ गेल महंत बाबा। हमरा ओकरा से कोनो मिला दियो बाबा। तोरा 100 ना 125 गो नारियल चढ़ेबो बाबा, 125 गो। हमरा उ छोड़िया से कोनो के भेंट करे त मिला दे बाबा, मिला दे। जय हो बाबा, जय हो, हम मिला दियो बाबा, मिला दियो बाबा। हमें एगो बात कहे ले छियो, लाजो लागे छे तैयो बतबै छियो बाबा। हमरा एगो छोरिया से प्यार हो गेल छे, लेकिन बाबा हम इएह रिक्वेस्ट करे ले छियन, उ छिंडावा छरबाक जे छे ओकरो नहीं हुए दियो। हमें प्यार करे छियै ओकरा से, ओकरा हमरा से मिलवा दियो बाबा। तोरा हमें 1 किलो लड्डू चढ़ा के हमें खा लेबो। हाँ ठीक छे, ठीक छे बाबा। तनिटा ध्यान रखियो बाबा, गरीब आदमी छियै, एको गो छोड़िया नहीं छे हमरा, सुनलो एके गो दौड़ दुनिया पटलो छे। ठीक छे बाबा। तो हमरो दिल में, हमें तोरो दिल के कोना में, और हमें नहीं लो। लागल छे प्यार के बुखार, चले चले गंगा के पार। देखै छियै ई तो हमर माल छिकै, लेकिन ई सारो यहाँ की करे छे? इधर सुनिए ना, अपने से हमरा एगो पर्सनल बात करे के रहे। की बात करे के छे बोल? पर्सनल तो छै चाहिए, लेकिन ना सुनिए ना, एगो अपने के लिए छै ना, एगो जबरदस्त शायरी बैठेले छियै। शायरी शायरी लिखलो छे? हाँ। अच्छा अच्छा बोल बोल। पटल में फट दुकुर। आ तो सुनिए, तो एना छै, तो हमरा बसा ले अपन दिल में। वाह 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 वाह। तनीटा तोरा मौका की देलियो तो सीधा चौका मारे फिर गेलै। भैया प्रणाम प्रणाम। तो कखनी हिलो रो, तोरा में इंतजार करे रहियै जा। वाह इंतजार सब तोरा लीला में देखि रहलो छियै रे, लीला में सब भैया। लीला देखै छियै भैया। एकरा जे छिन पटबै के दिमाग लगा ले छियै, एकरा हम शायरी सुना रहल छियै भैया। शायरी सुनबै छै? सुना दे, सुना दे। वाह वाह करियो भैया, ठीक है? हाँ हाँ वाह वाह करबै। सुनबै छियै कि तो हमरा बसा ले अपन दिल में। वाह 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 वाह। कि तो हमरा बसा ले अपन दिल में। वाह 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 वाह। तब ना कुछ दिन के बाद घुसेबो तोरा बिल में। केना लगले भैया? अरे ई की शायरी करे? ई शायरी है छे, शायरी है छे, एते खराब शायरी। पूछो तोरा खराब। अच्छा पूछे छी, ये अच्छा शायरी है? शायरी बहुत अच्छा बोललो छे। देखिए हमको उतना तो कुछ नहीं आता है, हम डायरेक्ट घुसाता है। सब चीज यही था। मतलब यही कि डायरेक्ट हमें बोलता है, हमरा अपने से सच्चा प्यार बगलो छे, अपने यो कुछ बोली दिए हमरा। सच में बोली दिए I love you. हमें वो छोड़िया कते अच्छा से प्यार वाला इजहार कर लेनी है, लेकिन वो हमरा मन देख लिए तो हम कोन दिन कह गेले I love you. एकर मतलब की होइ छै? एक मौका मिललो छै। अरे तो नहीं बुझला है, नहीं बुझला है। वो तोरा गाड़ी दे गेलो बढ़िया लगा के तब गाड़ी दे गेलो। I love ई तोरा फूल ले देले छौ, कहले छौ कोरिया डूबी के मरी जो। बहिन के कते बढ़िया ओकरा प्यार रे, ओकरा गाड़ी देले छै। रुक। हाँ हाँ, गाड़ी देले छौ, जो जो मार जल्ला जल्ला। गे रुक, तो की सोचला? तोरा टा गाड़ी देला छौ? गाड़ी हमरो देला छौ। तो करे नियो, तोरा माय करे नियो, तोरा दादी करे नियो, तोरा नौनी करे नियो आ तोरा पूरा खानदान करे नियो। आ हमरा गाड़ी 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 प्यार के दे गाड़ी दै छै। कोरिया कते कसी। ओह वही बे, वो उठो। अरे बहुत भारी है। आ, क, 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 का हुआ? अरे वो कोरिया हम जे छै ना, कत्ता बढ़िया प्यार का इजहार कर लिए और वो कोरिया हमरा 3 थप्पड़ देख चली गेलै कि कोरिया। इतनी खुशी हमरा कल के कल के हमरो मायो के दादी के नानी। अरे हम कहे नहीं थे, ऊ सरवा छिनार है, हाँ, ऊ सरवा लुच्चा है। हम पहले ही कहे रहे। हाँ, हम कहे नहीं थे, हम मरबे करेगा। लेकिन भैया हम नहीं मारेंगे, हम तो दूसरा मार मारेंगे। कौन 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 मार? अब, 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 मतलब दूसरा वाला मार ऊ ऊ छोड़िए ना। अच्छा मार के गया है ना, उसको हम मारेंगे। 3 थप्पड़ मारा उसको 30 थप्पड़ मारेंगे। सच में? हाँ, तब क्या, वही छूने का मौका मिल गया। अरे वो लड़का तो छिनार है। वो तो हमको पता है। हाँ, लेकिन भैया हम इंसान है, लेकिन देखिए आपके लिए हम दिन रात जाग जाग के हम एगो चिट्ठी लिखे हैं। ई रहा हमरा प्रेम पत्र। ए डार्लिंग, ई छोरा हमरा से प्यार करल चाहे छै। हम बोललिए कि हम शादीशुदा छी, तैयो जबरदस्ती हमरा चिट्ठी दे रहल छै। प्यार करना है अभी तोरा तुरंत प्यार के बोखार उतारै छियो। अब तो ही बतबो, ईटा लगला के बाद तोरा लागे छौ कि हम बचलो हेतै? भैया। हैं? कैमरा महौस। हाँ हाँ, पता छै कैमरा वहाँ छै। अच्छा नमस्कार भैया, तो ई वीडियो तोरा सबके कहनो लागलो हूँ तो सब कमेंट में लिखी जरूर बतैहो कि हमरा ये सब मारी के ईटा से ठीक कर ले छे। प्यार में गद्दारी करबो तो मार तो खेबे न करबो। प्यार में गद्दारी हमें कर लिए रे, हैं? I love you के मतलब प्यार हो जे तो केना बतेलो? अच्छा अच्छा ठीक छे। तो भैया तो ई बतैहो कि ई वीडियो में सबसे बढ़िया कौन पार्ट लागलो? अगर अच्छा लागलो है तो वीडियो के भैया लाइक कर दियो, कहने कि हम असनी बहुत मेहनत करे छियो, और चैनल के सब्सक्राइब करिए लियो, कहने कि लेटेस्ट वीडियो जे गिरथो नोटिफिकेशन ओकरा देखबो केना के, और घंटा जरूर दबा लियो। वैसे की है छे कि फटाक से ना पता लगी थो कि हमरा वीडियो गिरले। तो ठीक छे भैया, मिले छियन फेर कोनो वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।